रांची के कार्यक्रम में गईले रही भैया तो प्रशासन दिल से लगा ले रहे भाई हमार चाचा ऐसा बाड़े तो हमरा कहीं के न बा और आई जो गीत मंगल गीत के जो आदेश आइल बा तो मंगल गीत के शुरुआत कइल जाओ काहे कि इस सांस्कृतिक कार्यक्रम आज एंगेजमेंट